देखिए भैया, भोलेनाथ जी के दरबार में भगवान भोलेनाथ और माँ सरस्वती की कृपा से शिव चर्चा भजन गावे के आदेश मिलल बा। आप अगर इस भाई से कोनो भी प्रकार की गलती हो जाए तो अपना भाई समझकर माफ कर दे। कहाँ से आइले भोलेनाथ जी, कहाँ से गौरी मैया जी आइला नहे। कहाँ से आइले भोलेनाथ जी, कहाँ से गौरी मैया जी आइला नहे। कहाँ से आइले भोलेनाथ जी, कहाँ से गौरी मैया जी आइला नहे। कहाँ से आइले भोलेनाथ जी, कहाँ से गौरी मैया जी आइला नहे। हे लालना कहाँ से आइले ई गणेश जी घरे घर शिव चर्चा हो लहे। ए लालना कहाँ से आइले ई गणेश जी घरे घर शिव चर्चा हो लहे। देवलोक से आइले भोलेनाथ, हिमांचल से गौरा मैया जी आइला नहे। देवलोक से आइले भोलेनाथ, हिमांचल से गौरा मैया जी आइला नहे। देवलोक से आइले भोलेनाथ, हिमांचल से गौरा मैया जी आइला नहे। देवलोक से आइले भोलेनाथ, हिमांचल गौरा मैया जी आइला नहे। लालना कैलाश से आइले ई गणेश जी, दुनिया में शिव चर्चा हो लहे। ए लालना कैलाश से आइले ई गणेश जी, दुनिया में शिव चर्चा हो लहे। ए लालना कहाँ से आइले भोलेनाथ जी घरे घर शिव चर्चा हो लहे। कहाँ मेरा है भोलेनाथ जी, कहाँ गौरा मैया जी रहला नहे। कहाँ मेरा है भोलेनाथ जी, कहाँ गौरा मैया जी रहला नहे। कहाँ मेरा है भोलेनाथ जी, कहाँ गौरा मैया जी रहला नहे। कहाँ मेरा है भोले
गणेश जी घरे घर शिव चर्चा होला हे ए ललना कहवा से अइले ई गणेश जी घरे घर शिव चर्चा होला हे ए ललना कहवा से अइले ई गणेश जी घरे घर शिव चर्चा होला हे कैलाश पर है भोलेनाथ जी पर्वत पर गौरा मैया जी रहलन है कैलाश पर है भोलेनाथ जी पर्वत पर गौरा मैया जी रहलन है कैलाश पर है भोलेनाथ जी पर्वत पर गौरा मैया जी रहलन है कैलाश पर है भोलेनाथ जी पर्वत पर गौरा मैया जी रहलन है हे ललना देव साथ में रहे ई गणेश जी घरे घर शिव चर्चा होला हे हे ललना देव साथ में रहे ई गणेश जी घरे घर शिव चर्चा होला हे गावेला बेदर्दी ललन बिहारी शिव चर्चा गीत सुनावलन है गावेला बेदर्दी ललन बिहारी शिव चर्चा गीत सुनावलन है गावेला बेदर्दी ललन बिहारी शिव चर्चा गीत सुनावलन है गावेला बेदर्दी ललन बिहारी शिव चर्चा गीत सुनावलन है हे ललना दिहनया शिशवा भोलेनाथ की भाड़ल परिवार राखस है हे ललना दिहनया शिशवा भोलेनाथ की भाड़ल परिवार राखस है हे ललना दिहनया शिशवा भोले